तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? सब बढ़िया ना? मैं हूं संजय निषाद अउ आप सबके स्वागत करत हूं सीजी संजय निषाद ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, ये जो पियर फूल हे देखत हो, पाछू मा पेड़ हे, पाछू डहार बड़ा सुग्घर पियर पियर रंग के दिखत हे अउ हरियर एकर डारा हे। तो ये जो पियर फूल हरियर डारा ला देखे तो मोला एक ठन चार लाइन के कविता हे जेन सुरता आगे। और कहे जाए कि कोई अच्छा चीज या ये सब देखबे तो थोड़किन मयारू बर मया बाढ़ जाथे। तो कविता सुनाओ। के पियर पियर फूल फूले हे हरियर हावे डारा, के पियर पियर फूल फूले हे हरियर हावे डारा, कहाँ जाथस मोर मयारू बइठे ल आबे हमर पारा, कहाँ जाथस मोर मयारू बइठे ल आबे हमर पारा, बइठे ल आबे हमर पारा के मया के खेले हव चारा, बइठे ल आबे हमर पारा के मया के खेले हव चारा। बन जाबो एक दूसर के सजनी सजन, बन जाबो दुनों सजनी सजन, एक दूसर के बनबो सहारा, एक दूसर के बनबो सहारा। तो संगवारी हो, आशा है कि ये जोन गीत कविता है कहे जाए, आप ला जरूर पसंद आही, और पसंद आही तो आप चैनल ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख सकत हो संगवारी हो, बिहनिया बिहनिया के बेरा ये जो पियर पियर रंग के फूल हे ना, वो बड़ सुग्घर अउ बड़ गजब के दिखथे। एकर डारा मन ह, बीच म जउन पाना मन हे, डारा मन हे, बड़ हरियर हरियर हे और एकदम बढ़िया पियर पियर फूल जो फूले हे। ऐसे लगथे कि कोनो मयारू पियर रंग के लुगरा पहिन के सौंहत खड़े हे कहिके।